मेहरारू हो काह जी हम जातनी बाहरा कमाए। बारह कमाए जतन। हाँ चल बाबू से हम फोटो मिक्स करा दी। फोटो मिस कहल जाला। हाँ प्रोमिस कहल जाला। हाँ ऊ है। चल चल करा दी। मेहरारू हो काह जी हई कहा हो जानतनी लोग बाहरा जाला तो दुआरी पे लोग धो देला, ओई से हमहू धो देले बानी बाहरा रोवा जातनी ओई से। अच्छा चली बाबू का हो? हम जातानी बाहरा कमाए। ठीक बा, जा पैसा कमा के बढ़िया से भेजी हो हाँ कि जगह कर्जा पैसा बा ओकरा के दिया जाए। हाँ हाँ ठीक बा, हाँ तो देखो गिरा मत दियो कहीं। ना गिरी। हाँ ठीक बा, जा। हाँ बाबू का हो? एगो फोटो मिक्स कर। प्रोमिस करी। हाँ कह कौन सी प्रोमिस करी? जंगा हम अपना मेहरारू से प्यार करी ले हाँ वही तू हमारा मेहरारू से प्यार करी हो। तोरा मेहरारू से? हाँ तो मर्द मेहरारू के प्यार अलग होला। हाँ अब हमार पतो लागी हम ओकर ससुर लागे तो ससुरो पतो के प्यार करेला सन, तो ससुर पतो के प्यार अलग होला। बाबू तारा मेहरारू से प्यार करेम। ठीक बा? हाँ हाँ जा, बढ़िया से कमाइल जलाए। ठीक बा हम जाता नहीं बाहरा अब कमाए। हाँ ठीक बा, जा। हाँ हाँ जा। बाबू अब का हो गइल हो? जइया हमार मेहरारू फोन क के आ कह दी जे बुढ़ऊ हमरा से प्यार ना करी ले तबे हम बाहरा से चली अब घर। अच्छा उतारे के फोन करके ना कहिए हम तारा मेहरारू के प्यार करेम, पतो हाँ। ये तो हम प्यार करेम। ठीक बा? हाँ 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 ससुर पतो के जौन प्यार होला हाँ। उ प्यार ओकरा मिली। ठीक बा? हाँ हाँ हमार पतो ही हमार बेटी बराबर भी है, हाँ तो ओकरा के प्यार करेम ना, छोड़ दे। हाँ हाँ कोनो दिक्कत ना हो यार। ठीक बा। हाँ बाबू गोल लागता खुश रह बढ़िया से रहल जाला। हाँ फिर से झगड़ा उगड़ा बाहर में ना कल जाला। ठीक बा? हाँ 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 ठीक बा। खुश रह मेहरारू। तू हमारा बाबू से प्यार करता रहिया। ठीक बा, ठीक बा। हाँ बाबू का हो? हमारा मौगी से तनी चुम्मा मंगवा देबो। साथ बोला हुआ, अरे तोर मेहरारू ही हो तो ते जाके चुमा ले, तो घर में ले। ई कोई बात हमरा से कहबे? हम ससुर लागन तो हम कहम कि लड़का के चुमा दे। जा, तारा जैसा बकलो लड़का भगवान केहू के मत दे। सब बकलोल बारा तू। जो हने तोरा चुमा चाटी करे बा तो जो घर में कर, आ जाके मने यात्रा बनावत रह। बाबू से आई है ना।